मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह बिजली विभाग के अधिकारी कर्मचारी मन ला दिवाली बोनस के करिन हवे घोषणा। किहिन कि तिहार के पहिली बोनस के पइसा ओकर खाता म जमा हो जाए। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह छत्तीसगढ़ राज्य पावर कंपनी के कर्मचारी मन ला अधिकतम 12,000 रुपए के बोनस राशि दे के घोषणा करिन। एमा बिजली विभाग के उत्पादन, पारेषण और वितरण बिजली कंपनी के 375 जूनियर इंजीनियर मन ला भी मुख्यमंत्री ह नियुक्ति पत्र प्रदान करिन हे। छत्तीसगढ़ राज्य पावर कंपनी के अधिकारी कर्मचारी मन ला पेंशनर मन के संगे संग कैशलेस हेल्थ स्कीम के भी लाभ दे के तैयारी करे गे हे। एखर संगे संग प्रधानमंत्री सूर्य घर मुफ्त बिजली योजना बर रूफटॉप सोलर एक्सप्लोरर ऐप भी लॉन्च करे गिस हे। मुख्यमंत्री ह किहिन कि दिवाली के तिहार ल देखत बिजली विभाग के कर्मचारी मन ला 12,000 रुपए अधिकतम बोनस राशि के जौन घोषणा करे गे हे, ओखर भुगतान तिहार से पहले सबके खाता में अनिवार्य रूप से कर दी जाही। संगे संग मुख्यमंत्री ह किहिन कि बिजली विभाग सरकार बर एक सबसे जरूरी विभाग होथे। एखर व्यवस्था में कोई भी प्रकार के कोताही सरकार डहार ले नइ करे जात हे। संगे संग कर्मचारी अधिकारी मन ला भी अनुशासन के साथ में काम करके तिहार के समय में श्रेष्ठ सेवा प्रदान करना चाहिए। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।